JMS रिकॉर्डिंग स्टूडियो। बोला बोला दुर्गा मैया की। म्यूजिक बाय डीजे उमेश, शुकीपुर बाजार। बरारे जतन से हम मुराती बनलियै तब काहे छोड़ के गईले गे माई, तब काहे छोड़ चल गईले गे माई। बरारे जतन से हम मुराती बनलियै तब काहे छोड़ चल गईले गे माई, तब काहे छोड़ के गेले गे माई, तब काहे छोड़ चल गईले गे माई। डीजे उमेश, JMS रिकॉर्डिंग स्टूडियो। सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार। रोजे सुबह शाम हम दीप जरलियो गई, चुनारी चढ़लियो तैयो तू दिल हमारा लोर गे माई, तैयो तू दिल हथवा चोर गे माई। तुम्हारा के घरवा से कलसा मंगलियो गई, 9 दिन पूजलियो तैयो तू गेल हमारा छोड़ गे माई, कब काहे छोड़ के गेल गे माई, कब काहे छोड़ चल गईले गे माई। JMS रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे उमेश, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार। भोरे भोरे उठी के गई, मंदिर सजलियो गई, तोरे पूजलियो तब काहे गईले छोड़ के माई, तब काहे बनल कठोर गे माई। गैया के गोबरा से अंगना निपलियो गई, अंगना निपलियो तक देर मंजी के ओर गे माई, तक देना सोना के ओर गे माई। कब काहे छोड़ के गेले गे माई, कब काहे छोड़ चल गईले गे माई। JMS रिकॉर्डिंग स्टूडियो।